पाठ केल्या सगळी सर्टिफिकेट घेऊन बोलता त्या दुतन म्हणे कोण अगो आणि हे सगळी सर्टिफिकेट घेऊन बोलता त्याची वरपर्यंत ओळखा म्हणते एसटीत काहीतरी वाहून गेलो तर त्याका अर्धी तिकीट आणि कुपनार गेलो तर त्याका हेरा परस जर ताणून मेवता आणि बँकात पैशात त्याका हेरा परस अर्धे टक्के जड व्याज मेवता मुटल्या खास सरकारी मनीस आसा तो होय होय कोण आसा तो रे कोण रे अगो तो मुगो सिनियर सिटीजन ज्येष्ठ नागरिक होय गो तेन्नाच ताका सगळी दुतन येता ताका सांग रावलेली वर्सां मागणी रोजारांक घालो आणि सगळी दुतन येता जाल्यार पात्री सांग वच म्हूण काय आयला मेलो काजार ना हांव कितें जावंक जाय तें कोण सांग म्हाका हांव फोन घे तूं बोरा काडीत राव निघाला कुठून तो वायसर गेला सांगतो घाल तू काय चढू दाखवता आता तो माझा फ्रेंड खास फ्रेंड रे तो रे हांवें तुका सांगलें तुका नक्की चढू दितो तो ना म्हणतो ना होय नक्की तुका चढू दितलो अरे मागीर मेले आज लावलें कित्याक एक खुळा दाखव म्हाका बाबू तेका लागून बरें शिकले पळोवन दी सगळं बाबा अरे या गुट्टी मध्ये घाट्याच्या चेडू वांगडा काजार जा अरे म्हाका मागीर इंड गुट्टी करून वाटली अरे काजार त्याच्याकडे जाता चेडवाकडे काय जाता सांग त्याचा ते वॉच म्हणा त्या सासू पहिले बारीक बारीक त्यांना असं कितें करतले जावया ना जागून गांव ना जावन कोणाक सांगतले लास्टचे काळा जावन बरें पडांक वयचे तेका तेच्या चेडवाचें नांव विचार चेडवा नाव चेडवा अय्या चेडवा नाव सुंदरी सुंदरी नाव चेडवा स्वामी चेडवाचं नाव मुंडी स्वामी माझी मोठी ओढीत आहे सफीर चेडू ಎಂತ मीटर लग्न कुडू मुंडी स्वामी काजार गुट्टी काजार गुट्टी दोतराचं मुतलं असलो चेडवा गट्टे मुंडेर सामे ब्युटिफुल गट्टे मिलर गट्टे ब्युटिफुल मुंडेर सामे गाड्याची कलर गादलो इडली सांबर अप्पाली पाक्याळो बघा देवला गाडी बाप्पा गाड्याची कलर गादलो इडली सांबर अप्पाली पाक्याळो बघा देवला गाडी बाप्पा अयो रामा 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 अयो मामा चालो आता क्रांती मामा रामा
पागळो बघा मेवला गाठी बाप्पा गाठियाची कदर कातुला इडली सांबर मा अप्पाले पागळ